आप सुन रहे हो जनकपुर धाम से जनकपुर रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। काहे देर करे लुकलय तहरा, नहीं तो निकल जाई हाथ से जतरा। जल्दी आवो ए मैया करवावो अपन यात्रा, देखिला मैया के तरसत रही अखिया। राती में दर्शन माँ कबले सपना में होई, राती में दर्शन माँ कबले सपना में होई। पूजा के परे दानु डेट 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 मैया, पूजा के परे दानु डेट मिलन बा मंदिर गेट पे होई। पूजा के पर है दन डेट मिलन माँ मंदिर गेट पर होई, मंदिर गेट पर होई। प्रेजेंट बाय जनकपुर रिकॉर्डिंग स्टूडियो, जनकपुर धाम पुल चौक। म्यूजिक डायरेक्टर डीजे राम जतन। कहिले नसाइल हरदम मन पगलाइल बा, चेहरा के देखेला हमर बनल स्माइल बा। कहिले नसाइल हरदम मन पगलाइल बा, चेहरा के देखेला हमर बनल स्माइल बा, बनल स्माइल बा। आरतिया दीपा खरा गेट पर होई, आरतिया दीपा खरा गेट पर होई। पूजा के परे दानु डेट, पूजा के परे दानु डेट मिलन बा मंदिर